कुलस्वामिनी माता जगदंबा, तुळजा भवानी, मत्राल, हिंगलाज, कालिंका, महिषासुर मा भवानी, साती भवानीन वंदन करताणी गोरूरो भगवान सद्गुरु श्री श्री सेवालाल भगवानेन, भगवान सेवा भायारो वंश परंपरा चलायवाळो आपणे सेरे हाईतेमा धर्मगुरु रामराव बापून कोटी कोटी प्रणाम करताणी आज पोऱ्यागडेमा, पोऱ्यागड छ गोरूरी काशी, ऊ तोडछ यम घरेरी फाशी। भगवान से गुरुदेव बड़ा है, गाव वेद पुराण, सहज हरि की कृपा है, गुरु के घर भगवान। आज तमाम भारत देशेती हमार गोर समाज हिंदू धर्मेर से संगठित व्हेताणी पोरादेवी ये पवित्र भूमि पर रामनवमी निमित्तेती से समाज उपस्थित छ। सवार भगवान प्रभु रामचंद्रजीरो जन्म सोहळा, भगवान सेवा भायारो जन्म सोहळा बड़े धामधूमेती मनायमा आयवाळो छ। ये कार्यक्रमे सारू महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब आणि वनेर पत्नी अमृताताई आणि उपमुख्यमंत्री दोई बी से मंत्री महोदय, आमदार, खासदार आणि आंध्रा, कर्नाटक, मध्य प्रदेशेती तमाम हमार खासदार, आमदार से समाज बंधु संगठित व्हेताणी सवार पोरादेवीमा जे काही हो कोनी जो कोण वात घडन आरी छ की इतर समाज, मराठा समाजेमा जसो पंढरपुरेर देवेन एकादशीन आताणी महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री हातेती पूजा पाठ व्हच, ओज धरती पर सवार पोरादेवीर शासकीय पूजा हेवाळ छ। शासकीय पूजा मान्यता सारू मा स्वतः साहेबेन निवेदन दिनो, साहेब मन कबूल कीधो की मा महाराज जरूर मन रामराव बापूरो आशीर्वाद छ, मा रामराव बापून कनाई भुलेवाळो छेई छा, ओन रामराव बापू आशीर्वाद देमेलो छ, महाराष्ट्रेरोज काई पण तू देशेरो राज करीस, असो ओन आशीर्वाद देमेलो छ। सवार 10 वाजता पोरादेवीन आताणी मर्यामारो, सेवा भायारो, रामराव बापूरो पूजा पाठ करिय, आता जन्म सोहळा करिय, शासकीय पूजा हेवाळ छ। ये पूजान तमाम भारत देशेती सनातन हिंदू धर्मेर से संगठित व्हेताणी एक भक्ति भावे मार्गेमा सवार ई कार्यक्रम तम से यशस्वी करियो। असा म तमने सेन भगवाने चरणी प्रार्थना करताणी तमारे तमने सेन धन्य धन्य सेवालाल, मर्यामा, रामराव बापू। सेवा भायार बोल छ के मलकेर खबर पलकेम क्यों करन। वसोज हमारो प्रकाश नायक, हमारो सीनू नायक, हमारो मोहन नायक, ये हमेशा आत सेवा भायारो प्रचार करच। ये प्रचारेमा तमने ना भगवानेरो कोटी कोटी आशीर्वाद छ। तम हनुज करो, भगवान तमने हापन दिय। बोलो सेवालाल महाराज की, बोलो रामराव महाराज की, बोलो बाबूसिंग महाराज की, बोलो सामकी माता की, याडी जगदंबा माता की।